हेलो एवरीवन, सब मन के जोहार। तोहनी कैसन है? तोहनी के आशीर्वाद हम अनेक अनेक भालो ही। इटा हमार नागपुरी first mini blog. आज का हनी बंधु बांधवी मिल के कुलिक फॉरेस्ट में घूरे आली ही। हमें हनी एंट्री करली, केर के भीतरे देने ढुकली। ढुकते ना ढुकते सब देने जंगले जंगल देख के डर लाग जायला। আবার ভুসরি চাপেলা। ভুসরি মানে হয়তো जाने पाई गेলাই हमनी के बॉयफ्रेंड नहीं खे, सहले आए आए के फ्री में किस दे देवा था। तो भुसरी मने भुसरी के काम करा था और हमनी हमनी के काम में लाग गेली, मतलब रील्स बनाए लाग गेली। तो बागरा रील्स बनाए नहीं पारली। का बतियाए देबन तोहनी मन के, इठिन के छोरा मने दुनिया कर बदमाश रखाए। তাহো হানি কষ্ট মষ্ট के একটা रील्स बनाए पारली ही। वीडियोटा हमार इंस्टा फेसबुक में छरल है, सब मन जाय के देख लवा। फाइनली हमनी के घूरा कंप्लीट হয়ে গেলে এখন हमनी बिरयानी खाए जाते। तो बिरयानी खाते खाते मुस्कान के ब्रेकअप के कथा सुन के सब मन के आँख में पानी चला ले। ठीक है गाइस, আজকের ব্লগটা ইলালসাই শেষ করতি। আশা করতি সব মনকে ভিডিওটা ভালো লাগতে। ভালো লাগলে অবশ্যই like comment share করে দেবা। তো আজকালকার জন্য টাটা গাইস।